सखी ये कैसन बारात आइल बा हो। बाराती बा कि भिखमंगा के टोली आइल बा। म्यूजिक बाय मोहन यादव। जय माता ज्ञानी रिकॉर्डिंग स्टूडियो मानसी कन्या। ₹50 लाख तिलक हमारा से लेल कहिगे ई भरुआ समधि। ₹50 लाख तिलक हमारा से लेल कहिगे ई भरुआ समधि। एक गो सरिया के न देला कहिगे ई भरुआ समधि। एक गो सरिया के न देला कहिगे ई भरुआ समधि। म्यूजिक बाय मोहन यादव। कहनेरी है सोगो बाराती 150 के लैला कहिगे ई भरुआ समधि। कहनेरी है सोगो बाराती 150 के लैला कहिगे ई भरुआ समधि। तब पूरी बुनिया हुरा हुरा खैला कहिगे ई भरुआ समधि। एक गो सरिया के न देला कहिगे ई भरुआ समधि। म्यूजिक बाय मोहन यादव। हसी हसी बहलाई खाली आतनियो होना लजबैगे ददी चोदाना समधि। हसी हसी बहलाई खाली आए को बेरा नहीं लजबैगे मै चोदाना समधि। ता सोनू बनसेर हैया गुआगे ई भरुआ समधि। ता पूरी बुनिया हुरा हुरा खैला कहिगे ई भरुआ समधि। एक गो सरिया के न देला कहिगे ई भरुआ समधि।